ಇವತ್ತು ನಾವು ಜಗನ್ನಾಥಾಷ್ಟಕವನ್ನ ಪಠಿಸೋಣ ಜಗನ್ನಾಥಾಷ್ಟಕವು ಶ್ರೀ ಆದಿಶಂಕರಾಚಾರ್ಯರಿಂದ ರಚಿತವಾಗಿದೆ ಜಗತ್ತಿನ ಒಡೆಯ ಜಗನ್ನಾಥನನ್ನು ಸ್ತುತಿಸಿ ಮಾಡಿದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಇದಾಗಿದೆ ಜಗನ್ನಾಥಾಷ್ಟಕದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಶಂಕರಾಚಾರ್ಯರು ಭಗವಂತನ ಸೌಂದರ್ಯವನ್ನು ವಿವರಿಸಿದ್ದಾರೆ ಆತನ ಕಣ್ಣುಗಳು ಅರಳಿದ ತಾವರೆಯ ದಳಗಳಂತಿವೆ ನೀಲಿ ಮೋಡದಂತೆ ಸುಂದರನೂ ಆದ ಜಗನ್ನಾಥ ಸ್ವಾಮಿ ನೀಲಾಚಲ ಬೆಟ್ಟದ ಮೇಲೆ ಭವ್ಯವಾದ ಅರಮನೆಯಲ್ಲಿ ಬಲಭದ್ರ ಮತ್ತು ಸುಭದ್ರೆಯ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ವಾಸಿಸುತ್ತಾನೆ ಎಂದಿದ್ದಾರೆ ಇದರಲ್ಲಿ ಬರುವಂತಹ ಜಗನ್ನಾಥನ ರಥಯಾತ್ರೆಯ ವಿವರಣೆ ಕೇಳುಗರನ್ನು ಮತ್ತು ಓದುಗರನ್ನು ಚಕಿತರನ್ನಾಗಿ ಮಾಡುತ್ತದೆ ಇಲ್ಲಿ ಆತನ ಕೆಲವು ಲೀಲೆಗಳನ್ನೂ ಸಂಕ್ಷಿಪ್ತವಾಗಿ ವಿವರಿಸಿದ್ದಾರೆ ಯಾವ ಭಕ್ತರು ಈ ಅಷ್ಟಕವನ್ನು ಶುದ್ಧರಾಗಿ ಶ್ರದ್ಧಾ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಠಿಸುತ್ತಾರೋ ಅವರು ಎಲ್ಲಾ ಪಾಪಗಳಿಂದ ಮುಕ್ತರಾಗಿ ಹರಿಲೋಕವನ್ನು ಹೊಂದುತ್ತಾರೆಂದು ಫಲಶ್ರುತಿ ಹೇಳುತ್ತದೆ

रमा रमाशम्भुब्रह्मामरपतिगणेशार्चितपदो जगन्नाथस्वामी नयनपथगामी भवतु मे जगन्नाथ जगन्नाथस्वामी नयनपथगामी भवतु मे कुजे सव्ये वेणुं शिरसि शिखीपिच्छं कटिताटे दुकूलं नेत्रान्ते सहचरीकटाक्षं विदधते सदा श्रीमद्वृन्दावना वसति लीला परिचयो। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे महां बोधे स्थिरे कनकरुचिरे नीलशिखरे वसन्प्रासादान्तसहजबलभद्रेण बलिना सुभद्रामध्यस्थ सकलसुरसेवावसरदो जगन्नाथस्वामी नयनपथगामी भवतु मे जगन्नाथस्वामी पथगामी भवतु मे कृपा पारावारसजलजलदश्रेणिरुचिरो रमा वाणी रामस्फुरदमलपङ्खेरुहमुखैः सुरैन्द्रैराराध्यश्रुतिगणशिखा गीतचरितो जगन्नाथस्वामी नयनपथगामी भवतु मे जगन्नाथस्वामी नयनपथगामि भवतु मे रथारुढो गच्छन् पथि मिलित भूदेवपटलैः स्तुतिप्रादुर्भावं प्रतिपदमुपाकर्ण्य सदा यः दया सिन्धुबन्धुसकलजगतां सिन्धुसुतय जगन्नाथ नयन पथगामी भवतु मे नयन पथगामी भवतु मे परं ब्रह्मापीडकुवलयदलोत्फुल्लनयनो निवासीनीलाद्रौ निहितचरणोऽनन्तशिरसि रसानन्दो राधासरसवपुरालिङ्गनसुखो जगन्नाथस्वामी नयनपथगामी भवतु मे जगन्नाथस्वामी नयनपथगामी भवतु मे न वै याचे राज्यं न च न सकलजनकाम्यां वरवधू सदा काले काले प्रमथपतिना गीतचरितो जगन्नाथस्वामी पथगामी भवतु मे जगन्नाथस्वामी नयनपथगामि भवतु मे हरत्वं संसारं द्रुततरमसारं सुरपते हरत्वं त्वं पपानां वीततिमपरां यादवपते अहो दीनेनाथे निहितचरणो निश्चितमिदम् जगन्नाथस्वामी नयनपथगामी भवतु मे जगन्नाथस्वामी नयनपथगामि भवतु मे जगन्नाथाष्टकं पुण्यं यपठेत् शुचिः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुलोकं स गच्छति